कोनो काम हमन करथन काबर कि ओकर कुछ वजह होथे, उ हवय। कोनो भी काम के एकेच अंग नइ होथे, ओकर हमन तीन ठन भाग देखथन। ई सबो तीन भाग हमन से गोठियाथे एक ही बेरा म। ई थोड़किन उलझे होए लगथे। पहली है आत्मा, परमेश्वर आत्मा स्वरूप है। आप पहली आत्मा हवव, आपके जीव होथे अउ आपके शरीर होथे। आपके जीव अउ आपके शरीर बाइबल के अनुसार देह कहलाथे, अउ आपके आत्मा ला आत्मा ही कहिथे। आपके आत्मा में परमेश्वर आथे रहे बर। जब मसीह ला आप स्वीकार करथव अपन तारन दाता के रूप में, उ सफाई करथे, वो पवित्र आत्मा बताथे, ओकर अपन खुद के चमत्कारी काम करे के कृपा ले, काबर कि वो कहूँ भी जिहाँ पवित्रता नहीं रह सकथे। तेकर सेती जब आप नवा जन्म लेथन, अचानक आपके भीतर एक नवा नैतिक कूट क्रमांक आ जाथे। हमन ला थोड़किन बहुत भी घलो व्यवस्था के अनुरूप जे पुराना नियम में दे है, चले के जरूरत नहीं है। फेर एमन में कुछ कानून है अइसने, जैसे कि जे अपन दिल म लिखे होथे। पवित्र आत्मा हमर नवा कानून है अउ ई नियम है मुक्ति के। अउ हमन ला कुछु करना नहीं है, परमेश्वर ह हमर में रहे बर आवत हे, हमन ला नया आयाम देथे। तेकर सेती आपके एक भाग जे चाहथे बने तरीका ले काम होए अउ आत्मा तैयार रहथे। मत्ती 26 कहिथे कि देह त अव्यक्त है, हमन अभी भी घलोक शरीर म हवन, हमन म अभी भी अपन आलस, स्वार्थ, मतलब देह हवय, अउ उ अक्सर नवा रद्दा आ जाही, यदि अपन भीतर लालसा रही। तेकर सेती एमे कोनो आश्चर्य नइ कि हमन खुद ला समझ नइ पाथन, खास करके शुरू के ऊ दिन मन में, जब हमन परमेश्वर संग चलथन। उदाहरण के तौर में, मसीह ला स्वीकारे म तारन दाता के रूप में आप पाप करे के बावजूद ओमे स्थिर रहथव, अउ ओकर से कोनो आपला चिंता बिल्कुल घलो नइ होथे, अउ बिल्कुल कोई ध्यान नइ जाथे। पर अचानक जब आप ह मसीह ला स्वीकार करथव, स्वस्थ नहीं रह सकथव कोनो ऐसे चीज करके जो आपला आदत रिहिस कभो कभार। अब उ चीज से आपला तकलीफ होही जेकर पहिली कभो नहीं होत रिहिस, अउ आपके समझ में घलोक नहीं आत रिहिस, काबर कि आपला अभी तक पढ़ाए नहीं गे हे रिहिस ओकर बारे में समझे बर। फिर भी आपके एक ठन हिस्सा ला सिखाए गिस कि का योग्य करना है, फिर भी दूसर हिस्सा अभी भी गलत करे बर जोर देथे या आदत के मुताबिक करे ल कहथे। तब तक आप नवा आदत सीखे नहीं है, कइसने सोचना है सही। तेकर सेती अब तक सब करत रहिथव, सही करना है मालूम होए घलोक, आप ला मालूम है गलत का है, अउ उहिच्चे पैदा होथे दोष की भावना, जे आप म हावी हो जाथे, अउ उही फेर आप ला बढ़े से रोकथे। ये खत्म होने वाले नहीं है, ये नीचू डहार जाए वाले आलेख है। शैतान आप म थोपथे। प्रेरित पौलुस ह परिस्थिति के बारे में रोमियो 7 म कहिथे कि जे मैं चाहथों, वो नहीं करथों, फिर जेकर से मोला घृणा है, उही करथन, मोर म का गलती है? यदि मैं करथों, फिर मोला नहीं करना है, त ऐसे दशा म ओकर करे वाले मैं नहीं रहूं, उ नवा है। आप जानथो, ई मोर देह है जो करथे, त एक नियम काम करे ल दिखाई पड़थे मोर आत्मा में, अउ दूसर कार्यकारी नियम मोर शरीर म है। न हे इंसान, जब तक तोर म उ प्रौढ़ भावना प्रभु म नहीं आथे, समझे बर कि वो का कहिथे। मोला सुरता है, मैं रोमियो 7:30 पढ़े के कोशिश करत रहूं। मोला विश्वास है कि 7 अउ 8 बाइबल के अध्याय है। एकर मतलब यदि आप रोमियो 6, 7 अउ 8 ला समझे के कोशिश नहीं करे हो, तो अब्बड़ चीज आप ला परमेश्वर संग चले में मदद नहीं करी। जैसे रोमियो 6 में कहिथे, हमन में जे मसीह में हवय, उ पाप बर मर चुके हवय। ऐसे, अब ई ऐसे नहीं कहिथे कि पाप ह मर गे हे। ओ, पाप त अभी भी घलोक जिंदा है, ओ पृथ्वी ग्रह ऊपर है, अभी भी वो आप ला बाहिर ललचाथे। वास्तव में बाइबल कहिथे, लालच आना जरूरी है। परमेश्वर ह हमन ला अनुशासन अउ स्वनियंत्रण के फल बताए हे, काबर कि कभो भी यदि लालच आथे, हमन ला उ लालच में फंसना नहीं है। हमन परमेश्वर के सामर्थ ले ओला ना कह सकथन। चलो प्रैक्टिस करो, कहो ना। हमर म नवा लोग मन हे पाछू डहार, ओमन ना बोलथे। हमन अपन आप ला नहीं समझथन, तेकर सेती शरीर में का होवत हे समझ नहीं आथे। जे एक ठन हिस्सा अपन करेल चाहथे जे सही है, दूसर हिस्सा अपन विरुद्ध करेल चाहथे। पाप मरे नहीं है, फेर हमन थोड़किन हिस्सा है जे ओकर बर मरे है। हमर जे हिस्सा है ओला कुछु नहीं करना है, फेर करना है त गलत काम। एक ठन हिस्सा है आपके परमेश्वर के संग सही होए हे, अउ बावजूद एकर के यीशु के लहू, ओकर कृपा के कारण हमन ला भेंट मिले हे। जे पाप ले अनजान रहिस, ओला हमर बर पापी ठहराए गिस, ताकि हमन ओकर से होके परमेश्वर के धार्मिक बन जाएन मसीह म। परमेश्वर ह ई भेंट हमन ला एकदम शुरुआत म काबर दिस? काबर कि परमेश्वर ला ये अपेक्षा नइं रिहिस कि आप करहू, जे ओह दे नइं रिहिस आपके जीवन म। परमेश्वर ह पहिली क्षमा मिलना देवाइस, फिर ओह इच्छा करिस कि हमन एक दूसर ला क्षमा करेन। परमेश्वर ह हमन ला मया करिस अउ ई वादा करिस कि हमन दूसर मन से घलोक मया करबो। ओह हमन ऊपर दया करिस। फिर ओ हमर से कहे सकथे कि अभी मैं चाहत हूँ कि आप दयालु बनो। ओह हमन ला धार्मिकता दिस। फिर ओ हमर से कहे सकथे कि अब आप योग्य काम करव। ओ कभो नहीं चाहथे हम सही काम करेन बिना धार्मिकता पाएन, तेकर सेती तोर में अउ मोर में ज्यादा योग्यता है बने काम करे बर। हमर में मया करे के पात्रता है। हमर करा हमर भीतर आत्मा के सबो फल है, फिर उ बीज के जैसे है। परमेश्वर के राज्य में कोनो चीज क्रम से बढ़े के नियम ले होथे। पहली होथे, का होथे पहली? बताओ। पहली बीज, फिर बीज ला पानी देना, फिर आप परमेश्वर संग काम करे बर जंगली पौधा मन ला ओ बीज ले दूर रखथव, फिर आप बीज ऊपर सूरज के प्रकाश गिरेल देथव, ऊ थोड़किन बढ़थे। अउ कुछ समय बर सचमुच कुछु नहीं होथे, काबर कि ऊपर आपला दिखाई दे से पहली ऊ अपना जड़ ला नीचू डहार ले जावत हे। हमन ला परमेश्वर के मया म एक ही जगह म अपन जड़ मजबूत करना है। नीचू डहार, बाइबल कहथे, तुमन वचन म जड़ पकड़ के अउ नींव डाल के चलो। मरकुस 4 म उ कहिथे, चार ठन अलग-अलग भुइयां के बारे में, जेमे बीज गिरथे, ओमे से एक ला सबो प्रकार की योग्यता मिले है। उ कहिथे, "हव, हव, हव, अद्भुत है, मैं सहमत हूँ।" फिर उ कहिथे, "असल में ओकर जड़ नहीं है।" तेकर सेती जब संकट अउ शैतान आही, उ तुरंत नाराज हो जाही, गिर जाही। उ इंसान है जे चर्च में बैठ के ताली बजाथे, ताली बजाथे, प्रोत्साहन देथे, बहुत बढ़िया चमत्कार बर जे परमेश्वर दे वाले है। फिर असल में ओमन ला संदेश आत्मिक उन्नति बर सुनना नहीं है, अउ आशंकित रहना, त्याग करना, ओ बाकी बात सुनना नहीं है। तेकर सेती वो सिर्फ हव, हव, हव बने बात बर। फिर जब संकट सामने आथे, काबर कि वचन बर आप सोचथव, शैतान गलीचा लगा के ताली बजाही, काबर कि आप ह वचन सीखे के निश्चय करे हव अउ क्रिश्चियन बन के दुनिया में परमेश्वर के दूत बने ल चाहत हव। नहीं, आपके परख होही, परीक्षा होही, दुश्मन आपके विरुद्ध खड़े होही, आप ला अब्बड़ अकन कष्ट घलोक होही भई। आप हंसू त मैं बने संदेश सुनाहूं भई, मोला कष्ट होइस। मोला कष्ट होइस जे मैं करत रहूं, काबर करत रहूं? बाइबल के अनुसार ई चीज होए वाले हे वचन के कारण। अउ लोग मन के डंडा सचमुच मजबूत नहीं होही, त पहली ओमन ला अपराधी महसूस होही, "ई मोर संग काबर होवत हे? मोर समझ में नहीं आवत हे, ई मोर संग काबर? यदि दूसर संग होतिस त?" भाई, जरा हौसला रखव। हालेलुया। आप जानथव परमेश्वर विश्वास के हे। बने, बने स्वभाव रखव भाई, उचित चीज के पाछू रहो। फिर जब ये हमर बारे में हो जाए त समय लगही बने फल मिले बर, समय लगही। दैहिकता के लक्षण के बारे में आज हमन बोले वाले हवन। बेचैनी अउ जल्दबाजी के बारे म शरीर ला बात करेल होथे, जब कहूँ जायल होथे। अभी हमन पहुँचे नहीं हवन, अभी तक हमन पहुँचे नहीं हवन, अभी तक नहीं पहुँचे, नहीं पहुँचे, नहीं पहुँचे। कब परमेश्वर, कब परमेश्वर, कब? कब परमेश्वर, कब? काबर परमेश्वर, काबर? चर्च म हमन गा सकथन, "मोर बेरा तोर हाथ में है।" आप कभी कोशिश करें नानकुन लइका के हाथ पकड़ के दूर तक चक्कर लगाए के, का ई दुखदाई नहीं है? मोर मतलब, आप सबो जन ई चीज इहिचे लाए हव, ओकर मनोरंजन बर, फेर ओला ज्यादा समय बर नहीं लगे वाले है। ओहा इहिचे चक्कर काटे के दूर ले, "हमन वहाँ पहुँचे, हमन वहाँ पहुँचे, हमन वहाँ पहुँचे, हमन वहाँ पहुँचे।" तुमन जानत हो, हमर आवाज घलोक परमेश्वर ला ऐसे लगत होही, मैं कल्पना करत हूँ, वो हमर संग कोशिश करे बर तैयार है। हमर बचपन ले लेके बूढ़ा होए तक, मसीही होए तक, ये एक दुखदाई काम है, जैसे कि एक लंबा ट्रॉम है, दू या तीन ठन बच्चा मन संग पाछू वाले सीट म हमन बैठे हैं। तेकर सेती हमन ला समझे ल चाही कि बेचैनी देहिकता के फल है अउ धीरज आत्मा के फल है। मया, आनंद, शांति, सहनशीलता के मतलब रुके के पात्रता नइ होथे। मैं आप मन ला छोटे से कल्पना देथौं, जे शायद आप ला मालूम नइ होही। आप ला रुके रहिना है, परवाह नइ कि आप ला चाही या नइ चाही, आप ला बने लगे या ना लगे, बने तरह ले रुके रहो या बुरे तरह ले, एकर से कोनो मायना नइ। रुके रहिना जिंदगी के वास्तविकता है। ऐसे कोनो नइ होही जो 2 दिन में प्रेग्नेंट होही और दूसरा दिन बच्चा पैदा हो जाही। हमन प्रेग्नेंट होतन, काफी चीज ले प्रेग्नेंट होतन, कल्पना ले, सपना ले, दर्शन ले, जे अपन जीवन बर। गर्भ धारण बीज ले होथे, फिर ऊ आगू बदलथे, कुछ ज्यादा उत्साहित करे वाले होथे दूसर के बजाय, अउ सब ले कम उत्साहित करे वाले होथे स्थिति बदलना। ई दर्दनाक होथे, फिर ई होथे बच्चा के बिल्कुल जन्म ले से पहिले। ई स्थिति में ऊ औरत सोचथे कि मैं तो मर गेंव। इही समय डॉक्टर घलो कुछ नइ बोलथे सिवाय कि ढकेलव, ढकेलव। अउ तुमन सोचथव, "का पागल है? यदि मैं एक घाव ढकेलों तो मोला बुरा दर्द होही, मर जाहूं, मोला ढकेले बर झन कहू।" आपके सपना अउ दर्शन या त आपके आत्मिक प्रबलता रिहिस या जे कुछ भी होय, मैं आप ला बतावत हौं कि सबो चीज अपन समय लेथे, परमेश्वर बढ़ावा के नियम ले चलथे। मोर समझ म नइ आवत हे कोनो ले बलाए के शुरुआत करौं, जिहां मैं हौं। मैं व्यक्तिगत रीति ले बड़ अस्वस्थ होथौं, जब लोग मन बीच म छोड़ देथे। शुरुआत कभो कठिन नइ होथे। आपके भावना आपके मदद करही शुरू करे बर नवा चीज से। आपके कल्पना सुंदर है, बहुत सुंदर कल्पना है। हर कोनो आप ला बताही, अउ हाँ, सुने में बड़े बने है, बहुत बढ़िया, सुने में बड़े बने है भाई, बने है बहिनी। ओ, कोशिश करो, कोशिश करो, ऊ होही ओकर आखिरी दर्शन, काबर कि ओकर बाद आपके कोनो मदद नइ करही, आज नइ त काली। ये सब आपके अउ परमेश्वर के बीच म हो जाही। आपके सपना, आपके दर्द, अउ आप ही एक झन रहू, जे निर्णय लूहू कि आगू निकलना है या तो छोड़ देना है, आगू निकलना है या कि छोड़ देना है। आमीन। देव अउ मोर बिहाव के 44 बरस हो गिस। काली हवाई जहाज ले अपन लइका संग इहाँ आत होए, मोर मतलब मैं देव से कहेंव, यदि परमेश्वर मोर से पहिली आपसे गोठियाही, फिर कोनो गुंजाइश नइ हे कि मैं दोबारा शादी करहूँ। अउ एकर सेती नइ कि मोर बिहाव बड़ बने रिहिस, फिर मैं सच्ची में उही मेर जाय ल नइ चाहत हौं। बाइबल कहथे, इंसान अपन दाई ददा ला छोड़ के अपन पत्नी संग बने रही अउ दूनों झन एक देह हो जाही। ई सुने बर बने लगथे, फेर मैं बतावत हौं, ई हो जाहे वाले बात रात के एक सपना जइसे होथे, कोशिश होथे दूनों जीव ला एक संग झुकाए के, अउ फेर ई कहलाथे कि हमर करा पूरा शांति है। मोर मतलब आप में थोड़किन परमेश्वर हे जे काम करथे। देव ह कहिस, मैं ओमे से नइ जिये ल चाहत हौं। एकर मतलब ई नइ कि हमन एक दूसर संग मया नइ करथन। हमन खुश हवन, हमन बिहाव करेन। फेर मैं आप ला बतावत हौं, जब मैं कहिथौं, हमर बिहाव के 42, 44 बरस हो गे, सबो झन ताली बजाथे। फेर आप जानथव, आज हमर इहाँ होए के एक ही कारण है। अइसे नइ कि हमन कभो छोड़े के नइ सोचे रहेन। अइसने समय रहिस जब हमन तौलिया से जंग लड़ेन, अइसने भी समय रहिस जब देव ह सोचे रहिस छोड़ देवंव। शुरू के बरस म अब्बड़ अकन अइसे वारदात होइस जेकर से मैं गुजरे हूँ, मैं बर्दाश्त नइ कर पात रहेंव। यदि वो नइ बदलतिस तो मैं नइ कर सके, नइ कर सके। आप काबर कि आप एक डहार कहिथो हरियाली घास बड़ सुंदर है, दूसर डहार ओला काटे के कोशिश करथव, तो अउ कुछु जेकर बर कोनो ताली बजाय ल चाही। चलो भाई। आपके जीवन में अइसे कुछु है अभी भी घलोक जेकर बर लोग मन ताली बजा सकय, अउ आपके चेहरा म मुस्कुराहट खिल सकथे। ओ मुफ्त म नइ आथे भाई, अउ सहजता ले भी नइ आथे, अउ जल्दी भी घलोक नइ आथे भाई। मैं बतावत हौं, सबले ज्यादा मैं देखे ल चाहत हौं लोग मन ला। उ लोग मन ला जे आत्मिक जिम्मेदारी संग खड़े हो जाए। मोला ऐसे लोग मन देखना है जे कहे कि मैं कभी छोड़े वाले नहीं हूँ। आप जानथो काबर? छोड़ना आसान है। आप कहो, मैं कभू नहीं छोड़हूँ। मैं करहूँ जे परमेश्वर चाहत हे, अउ करहूँ जे परमेश्वर चाहत हे, मैं बनहूँ जो वही लेहूँ, जे परमेश्वर चाहत हे, वही खाहूँ। मैं आपसे एक बात बतावत हूँ, ये सब ला समय लगथे। अब हम सब ला पता है कि एक सबले बड़े समस्या ये है कि बाहर निकल के शरीर में कुछ करना है, कोशिश करना कुछ करे के जो परमेश्वर ह कर सकथे। नीति वचन 21:5, कामकाजी मन ला कल्पना से केवल लाभ होथे, फेर बेचैनी दिखाए वाले मन ला केवल घाटा होथे, जे केवल पाए बर सोचथे। नीति वचन 29:20, का ते बात म उतावला करे वाले मन ला देखथस? ओकर से ज्यादा त मूर्ख जे आशा है, त दोनों में से एक चीज हो जाथे, जब हमन अपन शब्द के प्रति ज्यादा उत्सुकता करथन, आश्वासन देथन। आश्वासन दे में जेकर बारे में हमन सोचे तक नहीं होथन, अउ ये कि ओला कर पाबो या नहीं, हमन भावना की ऊंचाई ऊपर एला करथन। पाछू दिन में ह एक विज्ञापन देखेंव, जे एकदम से शुरू होइस और फिर अचानक एक शरीर जैसे हमन उत्साहित होथन अउ वादा कर देथन, हाँ, ऐसे कहथन, हाँ, हाँ, बिल्कुल, प्रभु की स्तुति होए, आप मोला, हाँ, खूब देख सकथो, मैं करहूँ, हूँ, हालेलुया, सोमवार से डाइट करहूँ, काम करे ल शुरू करिस, आगू बरस। जैसे भी होए, कर्ज ले मुक्त होना है। आमीन। फिर हमन आश्वासन देथन, बिना सोचे बोलथन, हमन बोलथन, सोचे ले पहिली बोलथन, भाई, कतेक समय एला लगे वाले हवय, करे बर कतेक हवय, मोला कोनो कल्पना नहीं है। मैं ह जब हाँ कहे रहेंव परमेश्वर ला, जब उ मोला ए करे बर बलाइस, फिर मैं ह कल्पना करेंव, एक डहार बने हे, हमन ला कुछ कल्पना नहीं है, हमन ला का करना है, काबर कि कोनो भी हमर संपूर्ण जीवन देखही, अभी से लेके आगू तक, त उ शायद कही करे बर दूसर रद्दा नहीं है। मैं त इहाँ ले चले जाहूँ, फिर अनुभव ले हमन सबो झन जानथन कि हमर सोच ले ज्यादा समय लगथे कोनो चीज बर, हमर सोच ले ज्यादा पैसा लगथे, हमर विचार ले ज्यादा कठिन होथे, जेला बर्दाश्त नहीं कर पाथन। आमीन। मतलब बच्चा होए के बावजूद, मोर मतलब जेकर बच्चा नहीं होए रहिस, ओमन अतेक उत्साहित हो जाथे, "हाँ, बच्चा, वाह, वाह, मैं इसे कभू नहीं करूँ।" अउ बच्चा के जन्म देत समय, "ऐसे करथे तो बुरा तरह ले पागल है, अगला बच्चा कभी नहीं करहूँ, मैं तो पागल हो जाहूँ।" और जैसे ही बच्चा ला हाथ में देखथे तो कहिथे, "ओ, तो जा वापस कर।" काबर के अंत के फल तकलीफ से बढ़िया होथे। मैं ह कहेंव, फल तकलीफ से बहुत बढ़िया होथे। आप ला कोनो कल्पना है, आज मैं कतेक खुश हूँ कि मैं ह ओला छोड़ नहीं देंव, जे करे बर परमेश्वर ह मोला बलाए रहिस, मैं बता नहीं सकथंव। ओ, जब मैं सोचथंव, मोर जीवन के उ सबो बात जे बड़ कठिन रहिस, अउ अभी मैं ओला सिर्फ कहेल चाहत हूँ कि भूल जाओ ओला, फिर मैं ज्यादा खुश हूँ। मैं ऐसे नहीं करेंव, मैं बहुत खुश हूँ कि मैं नहीं छोड़ेंव, काबर कि मैं एक प्रतिफल में जीयत हूँ। कइसने कि वो इंसान जे बिल्डिंग बांधे के शुरुआत करथे, बाइबल कहिथे लूका 14 में, जे पहली अंदाजा नहीं लगिस कि कतेक पैसा लगही ओला पूरा करे म, अउ ओकर करा ओतेक हवय या नहीं। मैं चाहत हूँ लोग मन प्रक्रिया ले गुजरे। हमन जे सोचे हवन, ओकर से ज्यादा समय लगथे तब भी। अउ सच में मैं चाहत हूँ जे मसीही एक आदर्श बने पूरा दुनिया के सामने, ताकि यदि हमर बारे में कुछु नहीं, कम से कम अतका कहे, उ करथे, जे ऊ कहते हवे, बोले में उतावला न करना। वास्तव में विचार करना कि हमन का बोलबो अउ का आश्वासन देबो, जेला पूरा करे बर निश्चित करना कि हमन कीमत चुका सकथन। नीति वचन 21:20। जे भाग पहिली ले उतावला ले, लालच अउ अनुचित रीति ले मिलथे, अंत में ओकर ऊपर आशीष नइ होथे। अभी हमर समाज म सबले बड़े समस्या का है, पता है? सब ला तुरंत समाधान चाही। मोला अभी चाही, मोला अभी चाही, अभीचे ओकर योग्य बनव। अब मोला ईमानदारी ले लगथे कि लोग मन कंपनी काम करे ल जाथे, सब अस्वस्थ होथे यदि ओमन ला 6 महीना बाद ओकर मन के छुट्टी के पगार अउ दूसर फायदा ना मिले ते, अउ ओतेक पगार जेला मिले बर कोनो ला 25 बरस लगे रिहिस काम करत होए। तेकर सेती आजकल बड़ कम आदर है, काबर कि ते कोनो के तारीफ नहीं कर सकथो जे मिले बर हमन काम नहीं करेन। हमन ओकर हकदार नहीं हवन, हमन कोनो चीज के हकदार नहीं, जब तक हमन ओकर बर मेहनत नहीं करेन। ऊ पाए बर हमन ला पहली कुछ करना है। ऐसे स्वभाव जे हमर समाज म पनपथे, वो वास्तव म पूरा रीति ले नैतिक मूल्य के सर्वनाश कर दिही। देशवासी मन ला अभी जे मानस गुलाब के फूल सूंघ के ई समझ लेल चाही कि सिर्फ कड़ा मेहनत, प्रार्थना अउ परमेश्वर ऊपर भरोसा, उचित काम, कबो कभार लंबा समय तक उचित प्रतिफल मिले से पहिली, जेला आप ह कभो पूरा करे हवव, तब मिलही जब परमेश्वर चाहत हे। क्रम से बढ़े वाले नियम अनुसार धीरे धीरे। ई कहिथे व्यवस्था विवरण 7:22 म लिखे हे, "उ हमर दुश्मन ला हमर आगू से धीरे धीरे दूर करही, नई त पशु मन देश म बढ़ जाही।" तुमन ला मालूम हे, जब पशु मन कोन हवय? जब हमन ला सबो कुछु मिल जाथे अउ ना कोनो मेहनत करेल होथे, फिर हमन अपन आप ला श्रेष्ठ समझेल चालू करथन, हमर हैसियत ले ज्यादा। मैं सबो बर योग्य हूँ। अइसने काबर? आप जानथो भई, मोला कोनो चीज बर रुके के का जरूरत हे? हाँ, ओ मोला अभीचे चाही, मोला चाहिए, लाके दो मोला। फिर आप का करो ओकर बर? फेर घमंड के भावना आथे। न हमन आभारी होथन अउ न एहसानमंद होथन, अउ फेर हमन चाहथन अउ, अउ, अउ ज्यादा, अउ ज्यादा, जब हमन कोनो बर कृतज्ञ नहीं होथन। आप नहीं जानथो, डेव अउ मैं कतेक कृतज्ञ हवन। ओ, मोला सुरता आइस, काली जब मैं बाहर हों, ट्रैफिक में फंस गयों, बड़ ट्रैफिक अउ भीड़ अउ बड़ कठिन रहिस। हमन सोचेन कि कैसे पार्किंग तक जाएन या वापिस बिल्डिंग में। आप ला पता है, ई सब मोर दिमाग ले बाहिर हो गे रिहिस, बहुत, बहुत बाहिर हो गे रिहिस मोर दिमाग में। ओ बाबा रे बाबा, कोनो चिल्लाइस, "देखो, ई भीड़ करा।" मैं ह कहेंव, आप जानथो, मोला सुरता हे, मैं सभा ले रहे हूँ, नौ झन लोग मन रहिस, अउ ओमे से पांच झन ला मैं अपन संग ले गे रहे हूँ। अउ इही महत्वपूर्ण बेरा होथे सुरता करे के, आप कोती ले आए हो, आप कोती ले आए हो, सुरता करो, आप कृतज्ञ बन जात हो अउ आभारी होत हो। मोला सुरता है, जब मैं वो डे होटल नहीं रह सकत रहे हूँ, आपके बेरा म सभा खत्म होए बर हमन थोड़किन ड्राइव करथन, फिर डेव थक जात रहिस एक बचे हुए रद्दा ला तय करे बर, फिर पार्किंग में घुस जात रहेन, उहीच डेव 30-40 मिनट सुतत रहिस, फिर थोड़किन आगू निकलते। मैं खुश रहे हूँ दिन भर। अउ सबो बच्चा मन के मेहरबानी ले सेल के कपड़ा मिल जात रहिस, अउ कपड़ा धोए ले बर्तन धोए तक सबो चीज बर विश्वास रखे ल पड़तिस। मैं खुश हूँ दिन भर, ताकि आज मैं आभारी रह सकता हूँ, जेके आज मैं हूँ। थोड़े शुरुआत के वो दिन में कभो अपमान झन करो, अउ कभो ये झन सोचो कि ते ही हरस जेला ओकर से गुजरे ल पड़े हे। परमेश्वर हमन ला वो चीज ले गुजरे ल देथे, अउ धन्यवाद देल चाही ओला, काबर कि उही वजह ले हमन ला अनुभव मिले हे। तेकर सेती हम बढ़ सकेन। तुरंत समाधान मिले से नहीं, सबो कुछु हमन ला मिले, जब हमन चाहत हन मिले बर रुके ल ना पड़े। अब काबर नहीं रुके ल चाहत हो भाई? आप रुके के योजना बनात हो, आप रुके के योजना बनावव। हमन हमेशा जल्दबाजी म होथन, फेर परमेश्वर नहीं। ओला ज्यादा लगाव है हमर में सहनशीलता बढ़ाए के, अउ समय बीते पर हमन ला पता चल जाथे सहनशीलता ले बने स्वभाव ले रद्दा देखे से। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।